एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें अज्ज आईआईएम जम्मू दे पंजमें दीक्षांत समारोह गी संबोधित कीता। आखेआ, जम्मू कश्मीर च उच्च शिक्षा आह्ला खेतर बधा फुल्ला'रदा ऐ। राष्ट्रपति होरें गलाया जे शिक्षा नकारात्मकता ते अज्ञानता गी दूर करदी ऐ ते नौजवान सशक्त भारत दे भविक्ख न। भारतीय चुनां आयोग नै राष्ट्रपति चुनाएं दी तरीक दी घोशणा करी दित्ती। चुनां 18 जुलाई गी होग ते नतीजे 21 जुलाई गी घोशत कीते जाङन। भारत दी जैविक अर्थव्यवस्था 10 बिलियन डालर थमां 80 बिलियन डालर तगर पुज्जी गेई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बायोटेक स्टार्टअप एक्सपो 2022 दा उद्घाटन कीता। जम्मू कश्मीर सरकार नै पिछले त्र'ऊं ब'रें च 66,000 थमां बद्ध विकास परियोजनां सबूरियां कीतियां। परियोजनाएं दी समें सिर अमलावरी गी तरजीह् दित्ती जा करदी ऐ। ते जेकेएसएसबी आसेआ सब इंस्पैक्टर दी भर्ती च कथित तौर पर धांधली दे आरोप दे चलदे सरकारै समें सिर जांच यकीनी बनाने दे निर्देश दित्ते। खबरें दी तफसील कन्नै निर्मल विक्रम। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें आईआईएम जम्मू दे पंजमें दीक्षांत समारोह गी संबोधित कीता। अपने संबोधन च राष्ट्रपति होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च उच्च शिक्षा आह्ले खेतर च बाद्धा विस्तार होआ'रदा ऐ ते इस सरिस्ते च होर बेह्तरी आवा'रदी ऐ। मजबूत राष्ट्र दे विकास लेई सकारात्मक तरीके कन्नै योगदान देने दा आह्वान करदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे शिक्षा दिमाग ते आत्मा गी अज्ञानता ते नकारात्मकता थमां मुक्त करदी ऐ। कुड़ियें आसेआ पैह्ले त्रै सुन्ने दे तगमे हासल करने बारै बोलदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे भारत महिला सशक्तिकरण आह्ली भेठा अग्गै बधा'रदा ऐ। 214 विद्यार्थियें गी एमबीए दी डिग्री दित्ती गेई। इस मौके पर राष्ट्रपति होरें बन्न सबन्नता आह्ले डाइवर्सिटी सैल्ल दा उद्घाटन बी कीता। उंदा कल श्री माता वैष्णो देवी दे दरबार च मत्था टेकने दा बी कार्यक्रम ऐ। भारती चुनां कमीशन नै अज्ज 2022 दे राष्ट्रपति चुनाएं दी तरीकें दे शेड्यूल दी घोशणा करी दित्ती ऐ। चुनां आस्तै मतदान 18 जुलाई गी ते नतीजे 21 जुलाई गी घोशत कीते जाङन। इस सरबंधै च अधिसूचना 15 जून गी जारी करी दित्ती जाग ते नामजदगी आस्तै खीरी तरीक 29 जून होग। कागजें पत्तरें दी जांच 30 जून गी कीती जाग। राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदा कार्यकाल 24 जुलाई गी खत्म होआ'रदा ऐ ते संविधान दे अनुच्छेद 62 दे मताबक अगले राष्ट्रपति दा चुनां पिछले राष्ट्रपति दी समें अवधि खत्म होने कोला पैह्ले कराना होंदा ऐ। भारत दे राष्ट्रपति दा चुनां लोकसभा ते राज्यसभा दे चुनोए दे सदस्यें दे निर्वाचक कालेज दे सदस्यें आसेआ कीता जंदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च बायोटेक स्टार्टअप्स एक्सपो 2022 दे उद्घाटन परैंत आखेआ जे भारत दी जैविक अर्थव्यवस्था 10 बिलियन डालर थमां बधियै 80 बिलियन डालर होई गेई ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे भारत हून जैविक प्रौद्योगिकी दे कुल संसारी म्हौल च 10 प्रमुख देशें दी लीग च शामल होने थमां मता दूर नेईं ऐ। उ'नें आखेआ जे पिछले 8 ब'रें च देशै च स्टार्टअप्स दी गिनती च बाद्धा होआ ऐ ते एह् हून किश 100 थमां बधियै 60 बक्ख-बक्ख उद्योगें च 70,000 होई गे न। मोदी होरें आखेआ जे सबका साथ, सबका विकास विचार कन्नै सभनें खेतरें च कम्म होआ'रदा ऐ। जम्मू कश्मीर सरकार नै पिछले त्र'ऊं ब'रें दौरान 66,000 विकास परियोजनाएं गी मुकम्मल कीता ऐ। सरकार दे इक प्रवक्ता नै आखेआ जे सरकार नै रुकावटें, अड़चनें गी दूर करने दा फैसला लैने आह्ली प्रक्रिया गी तेज करने ते समें सिर परियोजनाएं गी सबूरा करने लेई नेकां गैईं पुट्टियां न। सरकार नै माली सरिस्ते च बड़ी मती तब्दीली आंदी ऐ ते खित्ते दे बाद्धे विकास लेई बत्त पद्धरी कीती ऐ। हाल च गै जम्मू कश्मीर सर्विसेज सिलेक्शन बोर्ड आसेआ पुलसै दे सब इंस्पैक्टर दी थाह्रें लेई ताल सूची च तथाकथित धांधली दे दोशें दे चलदे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें इक समेंबद्ध जांच दे आदेश दित्ते न। जांच कमेटी गृह विभाग दे मुक्ख सचिव आर के गोयल हुंदी अध्यक्षता च गठित कीती गेई ऐ। इक समारोह च बोलदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे जेकर कोई धांधली पाई जंदी ऐ तां इस प्रक्रिया गी खत्म करियै नमें पारदर्शी ढंगा कन्नै भर्थियां कीती जाङन। तांई मते सारे मेदवारें अज्ज जम्मू च सीबीआई आसेआ जांच दी मंग करदे होई प्रदर्शन बी कीता। उधमपुर दी पुलिस अकैडमी च अज्ज 30 नमें बने दे प्रोबेशनर डीएसपीएं ते 61 सब इंस्पैक्टरें दी प्रमाणिकता ते पासिंग आउट परेड होई। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें परेड दी सलामी लैती। मौके उप्पर परेड च बोलदे होई एलजी होरें आखेआ जे एह् बहादर अधिकारी देशा दी सेवा च अपना बेहतरीन प्रदर्शन करङन ते जम्मू कश्मीर पुलसा दे सम्मान गी उच्चा रखङन। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च जम्मू कश्मीर प्रशासनिक परिषद नै स्टेशनरी ते आफिस सप्लाईज दे विभाग दे कम्मकाज गी समेटने दे प्रस्ताव गी मंजूरी देई दित्ती ऐ। की जे हून सब्भै विभाग अपने इस्तेमाल आह्ले कागज पत्तर ते दूइयां लोड़चदियां चीजां जैम पोर्टल उप्परा खरीदा दे न, इसलेई इस विभाग च कम्मकाज ठप्प पेदा हा, जिसी बंद करने गी मंजूरी देई दित्ती गेई ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया। मुल्ख भरै च कोविड थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर 98.71 फीसद ऐ। इस थमां ग्रस्त 3500 मरीज पिछले 24 घैंटे दौरान बल बी होए। मुल्ख भरै थमां पिछले 24 घैंटे दौरान कोविड दे 7200 नमें मामले सामने आए। इस्सै अवधि च अट्ठ लोकें दी मौत बी होई। मुल्ख भरै च चलाए जा'रदे राश्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 194 करोड़ 59 लक्ख टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके दे न। सीमा सुरक्षा बल नै अरनिया सैक्टर आह्ले अंतर्राश्ट्री बन्ने कन्नै लगदे इलाके च संदिग्ध पाकिस्तानी ड्रोन पर गोलीबारी कीती, जेह्दे चलदे ओह् वापस परतोई गेआ। इलाके च तपाशी अभियान चलाया गेआ तां जे ड्रोन आसेआ सुट्टे गेदे कुसै चाल्ली दे हथ्यार जां फ्ही असला बारूद बारै पता लाया जाई सकै। सुरक्षा बलें हाल दे दिनें च जम्मू, कठुआ ते सांबा सैक्टरें च केईं सारे ड्रोनें गी तबाह कीता ते रफलां, आईईडी विस्फोटक ते होर दूए नशीले पदार्थ बरामद कीते। औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा गी सुचारू ते रमानदारी आह्ले ढंगै सिर करोआने लेई लोड़चदे बंदोबस्त कीते गे न। सुरक्षा बलें गी श्रद्धालुएं दी सुरक्षा गी यकीनी करने लेई भलेआं अज्जै कल्लै दे स्हाबै आह्ले आधुनिक उपकरणें कन्नै लैस कीता गेआ ऐ। सुरक्षा सरिस्ते पर तक्क रक्खने लेई ड्रोन दा इस्तेमाल बी कीता जाग। 40 दिनें थमां बद्ध आह्ली एह् यात्रा इस ब'रे 3 जून थमां रम्भ होआ 'रदी ऐ ते एह् रक्खड़ पुन्नेआ आह्ले दिन सम्पन्न होई जाग। जम्मू श्रीनगर शिड़क पर जेकर खराब मौसम करी बंद होई जंदी ऐ तां उस सूरतै च जम्मू दे जिला प्रशासन नै 15,000 श्रद्धालुएं दे रौह्ने बौह्ने लेई इंतजाम कीते दे न तां जे श्रद्धालुएं गी कुसै चाल्ली दी परेशानी दा सामना नेईं करना पवै। प्रदेश दे सरकारी स्कूलें दे विद्यार्थियें ते स्टाफ दे मैंबरें अध्यापक रजनी बाला गी, जिसदी आतंकवादियें पिछले म्हीने कुलगाम जिले च गोली मारियै हत्या करी दित्ती ही, गी श्रद्धांजलि देने लेई 2 मिंटें दा मौन रक्खेआ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल रजनी बाला दे परिवार कन्नै मलाटी कीती ही। उनें घोशणा कीती जे कुलगाम दे गोपालपोरा इलाके दे सरकारी स्कूलै दा नांऽ रजनी बाला दे नांऽ पर रक्खेआ जाग। भारत ते दक्खन अफ्रीका बश्कार पंज मैचें दे टी20 अंतर्राश्ट्री श्रृंखला तैह्त अज्ज संञा 7 बजे दिल्ली दे अरुण जेटली स्टेडियम च उद्घाटनी मैच खेडेआ जाग। ऋषभ पंत होर श्रृंखला च भारत दी अगुवाई करङन। के एल राहुल चोट लग्गने करी मैच नेईं खेडा'रदे। ते हून मौसम। जम्मू कश्मीर च मौसम खुश्क ते गर्म रेहा। मौसम विभाग नै जम्मू कश्मीर च अगले 24 घैंटे दौरान मौसम गर्म गै बने रौह्ने दी पेशगोई कीती ऐ। तापमान च अग्गें होर बाद्दा होई सकदा ऐ। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवार बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे सर्टिफिकेट श्रोताएं गी डाकै राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें अज्ज आईआईएम जम्मू दे पंजमें दीक्षांत समारोह गी संबोधित कीता। आखेआ, जम्मू कश्मीर च उच्च शिक्षा दा खेतर बधा फुल्ला'रदा ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ, शिक्षा नकारात्मकता ते अज्ञानता गी दूर करदी ऐ ते नौजवान सशक्त भारत दे भविक्ख न। भारती चुनां आयोग नै राष्ट्रपति चुनाएं दी तरीक दी घोशणा करी दित्ती ऐ। चुनां 18 जुलाई गी होग ते नतीजे 21 जुलाई गी घोशत कीते जाङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बायोटेक स्टार्टअप्स एक्सपो 2022 दे उद्घाटन परैंत आखेआ जे भारत दी जैविक अर्थव्यवस्था 10 बिलियन डालर थमां बधियै 80 बिलियन डालर तोड़ी पुज्जी गेई ऐ। जम्मू कश्मीर सरकार नै पिछले त्र'ऊं ब'रें च 66,000 थमां बद्ध विकास परियोजनां सबूरियां कीतियां न। परियोजनाएं दी समें सिर अमलावरी गी तरजीह् दित्ती जा'रदी ऐ। जेकेएसएसबी आसेआ सब इंस्पैक्टरें दी भर्थी च तथाकथित तौर उप्पर धांधली दे आरोप दे चलदे सरकारै समें सिर जांच यकीनी बनाने दे निर्देश दित्ते न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।